जय। बोलिए गांव की सभी देवी देवताओं की जय। बोलिए अपने अपने गुरु गोविंद की जय। बोलिए अपने अपने माता पिता की जय। बोल श्याम रामचंद्र की जय। गोकन्या महामाया सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। गुरुपति शीश नवाय के। कृपा करो, हे गौरी के लाल गजानन, कृपा करो, गजानन, कृपा करो। कृपा करो, कृपा करो, हे गौरी के लाल गजानन, कृपा करो। कृपा करो, हे गौरी के लाल गजानन, कृपा करो। कृपा करो, कृपा करो, हे गौरी के लाल गजानन, कृपा करो। कृपा करो, कृपा करो, हे गौरी के लाल गजानन, कृपा करो। भक्ति भाव कुछ ज्यादा नहीं, हरण भव भय दारुणम्। नव कंज लोचन कंज मुख कंज पद कंज हरणम्। श्री रामचंद्र। बोलिए राजा रामचंद्र की जय। विश्व वंदनीय छत्तीसगढ़ महतारी के कोरा म जनम लेवइया, आज पावन धराधाम ग्राम कुचेरा के पावन भुइयां, जेकर तत्वाधान पर हवन कार्य पावन गणेश चतुर्थी और गणेश जी के पावन पर्व 11 दिन तक के गणराज जी महाराज के हम सबके घर में आगमन किए, जिसके पदार्पण हुआ। और साथ ही साथ आज हवन के कार्यक्रम रखे गए हे और सुंदर जिला आज 2 दिन बाद जो जेकर विसर्जन होना है, तावत जेकर पावन उपलक्ष्य गणराज जी महाराज जी जेला सबले पहली ये दुनिया में पूजे जाथे, कोई भी कार्य से पहले, और जेकर कार्य करे से कामना पूर्ण होथे। और आज वही गजानन जी महाराज जी के पावन कृपा से ग्राम कुचेरा के पावन कृपा से, आशीर्वाद से सुंदर, अच्छा, आरा पारा मसीन पारा, ग्राम कुचेरा के पावन भुइयां में आरा पारा मसीन पारा, एकर लिए आप समस्त, है ना, ग्रामवासी ला कोटि कोटि धन्यवाद। और आवो, सबसे पहले गणराज जी की वंदना, तो वंदना तो होइस, और एकर बाद सब एक छोटी सी भजन, उसके साथ आप सब ला कथा की ओर ले जाए के प्रयास करबो दाई। लखन सिया राम राजा चंद्र शंकर हरि ओम। नान चोन मोर कुरिया के, नान चोन मोर कुरिया के, अंगना म रखबे पाँव। आबे आबे रघुराई मोरे, आबे मोरे गाँव, आबे आबे रघुराई मोरे, आबे मोरे गाँव। राम कथा म छुपे हवय ये सार। ता ला ला, ता ला ला। जेथे संदेशा करथे गाँव उद्धार। ता ला ला, ता ला ला। सब झूम जयकारा लगावा। नाचे, नाचे। रुक जाओ, एक बार जोरदार जयकारा हो जाए। बोले राजा रामचंद्र की जय। जय श्री राम। बोल लंबोदर महाराज की जय। सब झूम जयकारा लगावा, नाचे नाचे के गीत लगावा। सब झूम जयकारा लगावा, जी चलवा कंवरिया जाओ। सबला पार लगाही बुलाबो जी, चलो राम सुवरिया गाबो। सियावर राम राजा राम चंद्र शंकर हरि ओम। लगे सवार नित सुर वाहन विविध विमान। लगे सवार सकल सुर वाहन विविध विमान। लगे सवार सकल सुर वाहन विविध विमान। बोलो राजा रामचंद्र की जय। राम चल, बहुत सुंदर भगवान के पावन कथा दाई हो। और कथा में जाए के पहिली जत्ते के यहाँ बैठे हो, भैया मन हा, दीदी मन हा, आप सबो से निवेदन हे कि एक बार जोरदार जयकारा लगाहू, ताकि मोला भी लगे कि ग्राम पचेरा के दीदी भैया मन बड़ा सुंदर ढंग ले तो है, बैठ करके राम कथा के आनंद लिस। और राम कथा आनंद के है, जीवन में उतारे के बात है, ये कोई मनोरंजन का चीज नहीं है। इनको जीवन में उतारना है। कई झन मन का कथे, बने तड़कते भड़कते गाना लगा कथे, है ना? लेकिन पहिली के रामायण ला सुनबे अउ अब के रामायण ला सुनबे ना, बहुत अंतर। अब के चकाचौंध के दुनिया आगे हे, है ना? जजरिक जजरिक बात करे बने कथे, अउ कोनो आराम से गा दी, है नी? रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। अइसन कही ना, तेला कोनो बने नहीं कहा, है नी? अउ जेन सबले ज्यादा कहे जाथे कि आज के जमाना फैशन हो गया, आदमी नया नया गाना निकले हे अउ सीजी गाना में जब गाना ला ढाल के बनाथे ना, तो आदमी ओला सुने के ज्यादा ओकर मन होथे, है नी? यहू बात हे दाई हो। हम वही पारंपरिक जो है छत्तीसगढ़ के निवासी हैं और कहते क्या है कि अजी छत्तीसगढ़ी बोली भाखा, अजी छत्तीसगढ़ी बोली भाखा, पीरा रंग मटासी हे, गुड़ मोटहा के मोटहा चाउर, जेमा मिठाथे बासी हे। साग म जइसे जिमी कांदा, अजी साग म जइसे जिमी कांदा, अउ अमसुरहा कढ़ी हे, वइसे हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा दीदी हो, सुंदर छत्तीसगढ़ी हे, सुंदर छत्तीसगढ़ी हे। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। काय करबे, रोज रोज कार्यक्रम चलत, आज ये चौथा दिन हे, गला ह बैठ गे एकदम, लेकिन चिल्ला चिल्ला के माइक वाले मन ला बोलहूं, बेचारा मन कतिक आवाज ला खोलही, अउ वो मन ह शासन के द्वारा बंधे हुए। आवो चलबो, अगर गलती हो जाही दाई हो, अपन छोटे लइका समझ के माफी दे के प्रयास करहू। काय सुंदर चले के प्रयास करबो। पावन कथा भोलेनाथ महाराज जी के, जेन माता अभी कोन ला बिठारे, बताओ, 11 दिन तक कोन बैठे हे? गणेश जी। त गणेश जी 11 दिन तक ले काबर आथे, बताओ? हाँ। ओला तो हम 13 दिन ले, 14-15 दिन ले बिठा सकथन, लेकिन नियम के तहत कथे कि गणेश जी ला 11 दिन तक रखे जाथे। आज 10वां हे, है नी? कल 11वां हे, लेकिन 10 दिन में ही ओला उतार दिए जाथे, हवन करथे। हिलाओ नहीं गणेश जी ला। हिलाए डुलाए हो नहीं? हाँ। अब तोला जाना हे कहिके, है ना? तो जाना सबला हे भैया, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, तुमन ला जाना हे कि नहीं जाना हे? जाना हे। मैं कहेंव ना, ये दुनिया फैशन में चलत हे कहिके, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, कि क्यों ना तुम गाना सुना दे। जाना हे। राम कथा ला तो पहले सुन ले, तब गाना ला सुनबो। और निवेदन हे आप सबसे कि हल्ला कोई नहीं करना हे। मैं यहाँ एक झन गोठियाए बर नहीं आए हूँ। एक झन गोठियाए बर आए हूँ का? नहीं। आप सबके सहयोग हे तभी आए हूँ, हाँ, हाँ। है ना? और सहयोग से ही कोई भी कार्य होथे भैया। हाँ, हाँ। त आवो चलबो, त गणराज जी महाराज जी ला 10 ही दिन तक काबर रखे, ये ला बता दो। जानते? परमात्मा बैठे हुए हैं। गजानन जी महाराज जी ला, गणेश भगवान ला 10 दिन ले काबर मढ़ाए रथे? जीवा जीवा आदमी। 10 गात काला कथे जानथो? काला कथे? जे ह गुजर जाए रथे, है ना? अउ गुजरे हुए पन ला याद करके ओकर पुण्यतिथि मनाए जाथे, एला 10 गात कथे। तो गजानन जी महाराज जी ला हम ये दुनिया से भेज दें का, बताओ? भगवान ये दुनिया में हम दर्शन नहीं कर सकते, देख नहीं सकते हम आँख से, मगर मन में तो आभास कर सकते हैं कि भगवान हमारे बीच में है। अउ भगवान हे तब तो दुनिया हे जी, नहीं रहतिस तो हमन रहतेन का, बताओ? अब तो पड़ पड़ ले मर जाते हैं। हाँ। कैसे? हाँ। है ना? हाँ। तो गणराज जी महाराज जी ला 10 दिन तक काबर रखथे? एक दिन ऐसे होइस, कौन? वेद व्यास जी महाराज जी जब महाभारत ला लिखिस, वेद व्यास जी महाराज जी जब महाभारत के रचना किए और महाभारत की जब रचना करिस तो कोन ला लिखे किस? गणेश जी महाराज जी, है ना? गणेश जी महाराज जी ला लिखे किस, कथे गणेश जी महाराज जी अगर लिखत लिखत कोनो का अटक गे, तो ये ला मैं हा नहीं लिखों, मैं हा किस। लेकिन गणेश जी महाराज जी का करिस? चतुर्थी के दिन जब चालू करिस तो 10 दिन बाद ओला पूर्ण करिस। काला? महाभारत की कथा ला, अनंत चतुर्थी तक, है ना? जब चतुर्थी तक चालू करिस तो अनंत चतुर्थी मतलब 10 दिन में महाभारत ला लिखिस गणराज जी महाराज जी हा। एकरे कारण ओला 10 दिन तक विराजमान किए जाथे। बोल गजानन महाराज की। ये बात हे। त गणेश भगवान ला मढ़ाए हो, काकर बेटा हे गणेश भगवान जी? काकर पुत्र हे? भोलेनाथ महाराज जी के, है नी? त ओला ओकर मुड़ी में हत्थी के सूंड़ ला काबर जोड़िस होही, बताओ? ओकर मुड़ी ला काबर जोड़िस हत्थी के? जाना? चाहतिस तो भगवान हमर जैसे मुख वाले रहतिस, है नी? जैसे भोलेनाथ महाराज जी मनुष्य जैसे हे, मगर ओकर कहे जाथे कि जेन पकड़े हाथ में त्रिशूल धरे हो, त्रिशूल का हे? तो त्रिशूल पे तीन लकीर है, जो काम, क्रोध और मोह को दर्शाता है। हम दुनिया में बड़ाई करबो तो कोई चीज मिल जाही का? नहीं मिले। भगवान ला मढ़ाए के मतलब ये हे, गणेश भगवान जी के बड़े बड़े कान हे, कान में बड़े बड़े काबर, तुंहर मन के काबर नान नान हे ले बताओ? तुंहरो मन के सुपा असन कान नहीं रहतिस? हैं? तुंहर मन के छोटे छोटे कान काबर हे, बताओ? अउ इहाँ नान नान कान हे, तिहाँ कई झन दीदी मन मोर कान लसिया गे कहिके दवा डरात हो, कान ह आधा हो जात हे, है नी? वो खिनवा नहीं हो सकत हे। लेकिन गणराज जी महाराज जी कहते हैं, क्या कहता है? एक था गजासुर, जानते हो गजासुर नाम के दानव और इस राक्षस, ये दुनिया में भी राक्षस हे। हाँ, अउ देखबे ना, अगर रामायण सुने बैठे हो ना, तो एक आध राक्षस मन घलो बैठे हो, ये मन बीच बीच में फांकथे, है नी? सही बात है। यहाँ भगवान भी है, यहाँ दानव दैत्य भी है, यहाँ चिड़ई चिरगुन पेड़ पौधा भी है, यहाँ पशु पक्षी भी है। ये मानव जगत है और मानव जगत में हम आए हैं तो कर्म की भूमि में आए हैं दाई। एक दिन के बात हे, गजासुर कोन हे तेला बताथंव मैं, हाँ? है ना, गजासुर कोन हे? तो महिषासुर के बेटा हे गजासुर। महिषासुर के बेटा, अउ महिषासुर ला कोन मारिस? हैं? कोन मारिस महिषासुर ला? माँ दुर्गा मारिस ना? देखे हो? देखे हो? तोरो गाँव में महिषासुर हे, मेरे बगल मन में बइठे हे मन। ये मन ज्यादा हे, इनको मन में बहुत कष्ट लागे नारी हे, क्योंकि नारी हे तो घर परिवार हे और नारी से दुनिया हारी हे। नारी नहीं तो संसार भी नहीं, परिवार भी नहीं। तो भोलेनाथ महाराज जी के सबसे बड़े भक्त रहिस कोन? गजासुर। अउ गजासुर कइसा रहिस हे? हमर जइसे मनुष्य रहिस हे गजासुर, लेकिन ओकर पास बहुत ताकत रहिस हे। अउ वो काकर भक्ति करे? भगवान भोलेनाथ महाराज जी के बहुत बड़े भक्त थे। भगवान शंकर के जेन भक्त रथे ना, तो ओला का करथे भोलेनाथ महाराज जी, जब वरदान मांगथे ना, तो एक पल में भोलेनाथ महाराज जी ओला वरदान दे देथे, चाहे वो कुछ भी करे, लेकिन वो वरदान के गलत उपयोग नहीं होना चाहिए। कई झन मन दोस्ती यारी करथे, देखे हो, दोस्त दोस्त बनाथे दुनिया में, अउ दोस्ती यारी करथे दाई हो। तो एक दोस्त का होथे, एक दोस्त वो, ले तो तुम ना गोठिया, है ना, कोई भी चीज का मोल होता है। अउ काबर फोकट में कोई चीज नहीं मिले भैया। माइक ला घलो लगाए, फोकट में लगाए का जितेन भाई हे? नहीं लगाए नहीं। ओकरो लोग लइका ओकरो बाई हे, परिवार चलात हे। खाली दिन में ओकर बेटा मांगी, "पापा मोला 2 रुपया दे, चुच्चू ना चलूं," नहीं मांगी, काम कैसे? कैसे? रात पहाए सो सो के दिन बिताए खाए, अउ जब तक के ते परिश्रम नहीं करबे, तब तक के तोला 1 रुपया घलो मिलना मुश्किल हे। फोकट के कारपेट नहीं हे, पहली जमाना में कारपेट नहीं रहे, अब तो कारपेट बिछे, भले वो पांच जना लेके हो, वही तरिया में लेके। हाँ, तो वही। बने वही दिही, हाँ। लेकिन बैठे खाना में आप मन ला हे। ये जगह के कीमत हे, वो कारपेट के नहीं हे। मैं भी आहूँ, लेकिन आप भी मोला पैसा में बुलाहो, मोरो गाड़ी जो है फोकट में नहीं आहे, सबके डीजल पेट्रोल लगथे, है नहीं? मैं भी फोकट में आऊँ। सबसे मेन बात है कि रामायण वाले भी फोकट में नहीं जाए आजकल। यहू बात है, ये जगह में झूठ तो नहीं बोल सकूं, लेकिन इतना कहूं कि रामायण वाला मन भी फोकट में नहीं जाए। काबर भाई मन भी आहे, 200 रुपया डीजल, 300 रुपया डीजल पेट्रोल ला खर्चा कर दिए, मन धुरिया तक आहे, ओकरो लोग के होई। कैसे बियाह हो गए? एकर भाई का तीजा के अभी नहीं बनी। एकर तो बेचारा एकदम मुड़ी गरिया के वीडियो कॉल में गोठियात रथे। रामायण में रही ना, तक एकदम कांटेक्ट कर रहे रथे। है नहीं? प्राण जाए पर वचन न जाए। है नहीं? कहते नहीं, रघुकुल रीत सदा चलि आई, प्राण जाए पर वचन न जाए। ये तो वैसे कहूँ ना, एकर बैठे हो, कम से कम जगह के मूल्य ला समझो, आज के कार्यक्रम के मूल्य ला समझो। काबर ऐसे मौका बार बार नहीं मिले। ये मानव जन्म है, बुढ़ापा जीवन आगे बाबा, खटिया में तो परे हस, बेटा ला चिल्लात हस, "दे ना भात, दे ना," बहू ला चिल्लात हस, "दे ना भात।" तो ये समय ला ते अभी बचपना के जीवन ला ते खेल कूद के पहा डरे, अउ जवानी ला ते दूसरा के हंसी ठिठोली में उतार डरे, तो सियानापन में ते का लेके जाबे दुनिया में, बता? कुछ लेकर के नहीं जाए। जब तक सांस है, तब तक तो जिंदगी चलही, अउ जिंदगी ला चलाए बर हाथ गोड़ ला पटकना पड़ही। बोल सियावर रामचंद्र की जय। तो एक दानव था कौन? कौन रहिसे? गजासुर। गजासुर बड़ा अत्याचारी रहा है, है नहीं? ये दुनिया में भी अत्याचारी आदमी होथे। कोई आदमी ऐसे नहीं है कि निर्ममोल है, एकदम स्वच्छ है, साफ है, लेकिन तुमन ला देख के ऐसे लगत है कि बढ़िया आज हवन कार्यक्रम करवा हो, बढ़िया प्रसादी है ना, महाप्रसादी आप मन रखे रहे हो अउ सब झन ला बढ़िया प्रसाद अर्पण करे हो। कितना सुंदर बात है, यही तो हम सबके एकता है। जो परिवार है, हम पारा मोहल्ला में रहते हैं, गठबंधन में, यही परिवार चाहे सामाजिक हो, राजनीतिक हो, आर्थिक हो, कोई भी दृष्टि में हो, सबको एक साथ मिलजुल करके कार्य करना चाहिए। बड़े बड़े घर के आदमी मन ला नहीं पास ते सहयोग दे बर, लेकिन एक गरीब आदमी हा 2 रुपया, 4 रुपया पैसा ला जोड़ करके कार्यक्रम ला करवाथे। कतिक आनंद है कि हमर मोहल्ला में कार्यक्रम ला करवा जी, हमला कुछ सीख मिली। अउ सीख का है कि जब तक सांस है, तुमन जैसे करो तैसे तुम्हार बेटा मन भी करही। हमर दादा मन रहा है, तब वहू मन का करे, पारा भर ला खवाए, चलो जी, हमू मन हा 5-5 रुपया, 10-10 रुपया सकेलबो अउ गणेश भगवान ला मना के एक बार फिर गणराज जी महाराज जी ला बुला के सब झन ला प्रसाद बांटबो। ये प्रेम है मानव जगत में। काबर यहाँ भगवान के दर्शन हो जाए, यही जगह में कभी तो नहीं हो। ये कथा के द्वारा भगवान के दर्शन जरूर कर सकथन। आओ कहते क्या है कथा, भजन के माध्यम से ले जाए के प्रयास करबो। लखन सिया राम, राजा राम चंद्र शंकर हरि ओम। प्रभु तोरे रूप में दीवानी हो गेंव राम। प्रभु तोरे रूप में दीवानी हो गेंव राम। कोन जनी काय मैं मतवाली हो गेंव राम। प्रभु तोरे रूप में दीवानी हो गेंव राम। प्रभु तोरे रूप में दीवानी हो गेंव राम। कोन जनी काय मैं मतवाली हो गेंव राम। कोन जनी काय मैं कोन जनी काय मतवाले हो गेंव गा। सियावर राम राजा रामचंद्र शंकर हरि ओम। तो गजासुर नाम के राक्षस कई दिन तक जो है का करिस, भगवान शंकर जी महाराज जी के आराधना करिस, आराधना करिस। अउ दैत्य मन, दानव मन सबले ज्यादा कोन ला माने? भगवान भोलेनाथ महाराज जी। काबर भोलेनाथ महाराज जी बड़ जल्दी माने जाय। एक दिन का होइस, पाताल लोक, पृथ्वी लोक में, पृथ्वी लोक में यज्ञ होत हे। अउ यज्ञ कोन करत हे? संत मुनि ऋषि महात्मा मन यज्ञ करत रहे दाई। अब वो यज्ञ में सब झन देवी देवता, नारद जी, भगवान विष्णु, है ना, सब झन आए रहे। सब झन, हाँ, यज्ञ में शामिल होए बर आए रहे, जैसे तुमन आए हो शामिल होए बर, अउ राम कथा सुने बर आए हो, लोग लइका, माई पीला, है नहीं, भांटा मुरई बंगाला बरोबर सबो झन मन सकलाए हो। तब वैसने सब देवी देवता मन अपन अपन विमान ला सजा के का कर रहा है, वो यज्ञ में शामिल होए बर जा रहा है। अउ ऋषि मन काबर पूजा करथे, संत महात्मा मन काबर यज्ञ करथे? गांव के सुख शांति समृद्धि, जैसे तुमन करवात हो कार्यक्रम ला, है नी? हमर गांव में, हमर मोहल्ला में, ये मशीन पारा में बने सुख शांति समृद्धि रहे, ऐसे कहिके, है नी? ये पारा पूरा मन मत पिए, ओकर सब छोड़ दे पिए बर, ऐसे कहिके। आज देखा तो सब झन मन तो लीली लाड़ल करत हे, कैसे हैं? गणेश भगवान एक आध कन ज्यादा वरदान दे दे, मतलब ऐसे, है नी? अब 8 दिन ला पूजा करिस, 9 दिन ला पूजा करिस, आज 10वां दिन हे, तो वरदान ओमन ला ज्यादा मिल गे। जेकर सेती ओमन थोड़ा मोटा रहिस, ते मन टेटकू हो गे, टेटकू मन घलो मोटा गे आज पी के, है नी? कथे नहीं, जिकर घर छट्ठी, ओकर घर भट्ठी, कथे नहीं। जिकर घर छट्ठी, ओकर घर भट्ठी। बर लागे ना बिहाव लागे, जिकर घर देखबे, तिकर घर भट्ठी। है ना? यहू बात है। तो आजकल कई झन मन ला देखे हो, कई झन रामायण वाले मन ला गांजा पी के बैठ जाथे, जैसे मोर आवाज लागत हे, मोला कहा तो गांजा पिए कर गरम बात लागे। हैं? रोज के जागरण में 1-1 बजे रात के कार्यक्रम ले आबे ना, तो जागरण में गला बैठ जाथे। कैसे करके रोज के गरम पानी पिया तो वहू कतिक सकी है, ज्यादा गरम लगे तो टोटा हो जाए। कैसे? है नी? वहू बात है। तो समय ला देख के चले लागथे। अब ठेका ला ले रहे हो, नहीं हो तो कैसे बनी? है नी के? प्रचार ला कर रहे हो, कोचेरा गाँव नहीं हो, मोला कुट के मार डालते हैं। भैया, मैंने तुम्हारे घर गे रहे, फोकट पेट्रोल और का कर गे रहे, का ऐसे कैसे? है ना? तो ऐसे होथे। कहे जाथे कि गजासुर पृथ्वी लोक में आइस, पृथ्वी लोक में संत महात्मा मन यज्ञ करत रहे, पूरा तैयारी करत रहे। अगर धूप अंधियारी फूल पतरा घर में पूजा करवाथन त सकले रथन नी। हाँ, तब वो गजासुर महाराज जी जो है, जेकर पास बहुत ताकत रहे दाई, वो संत महात्मा मन ला यज्ञ करन नहीं दे, उठा उठा पटक दे, दाम है ना, है नी? जैसे आजकल के बेटा मन पटक देथे अपन अपन दाई ददा, एक नहीं पीही, त तेरे मेरे बम्बई हावड़ा मक्का मदीना खाते कौन पे कौन, है नी? कथे नी, अपना काम बनता और दुनिया कुछ भी करता, ऐसे बनता, है नी? हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो। आजकल जमाना वैसे हो गे दाई, है नी? जा दाई, तोला 2 रुपये किलो चावल मिलत हे सोसाइटी में, 500 रुपया तो निराश्रित पैसा मिलत हे, अउ महतारी वंदन वाले घलो 1000 आवत हे, है नी? तो वो निराश्रित मिलत हे, ते माने 500 कट जात हे, ओकरो मन के गए। अब वैसने निराश्रित वाले, महतारी वंदन सही, ये पुरुष वंदन वाला मिल जातिस त का होतिस? पूरा जग वंदन हो जातिस संसार। कैसे? एमन तो रोज पीतिस को, रोज पीतिस। 1000 अगर सबके खाता में आतिस त कैसे बाबा? सही बोला तो? सही बोला, सही बोला था। एक नंबर बोला था। एक नंबर बोला था भाई, तू। हाँ, सही बोला था, तीन दिन पी बैठे हैं। हाँ, हाँ। कैसे बने लागत हे? नहीं, बढ़िया लागत हे। पिए तो बने लागत कि राम नहीं, नहीं, माता राम तोर से 10 उंगली तो पावे के रखते। नहीं, मोर ले बड़े लगा, दे कर बोला, पाँव पर। नहीं। उत्तराखंड पर हुए। कथा के हिसाब से चला। चलो, बहुत बढ़िया बात है। तो कहे जाथे, जा दाई, तोला 2 रुपया किलो चावल मिलत हे, है नी? हम मियाँ बीबी नौकरी वाले हवन, तुमन, हाँ, आवास के घर मिले तुमन ला, आवास घर में रही जाहू, हमन नौकरी वाले हन, यहाँ नहीं रहन, तुमन डोकरी डोकरा अपन अलग रही जाहू। आजकल के जमाना वइसने। तो माता पिता लइका का दाई ददा ल अलग करे बर जनम दे हे दाई ददा? बिहाव काबर करथे? काबर करथे? हमर मन के नहीं होय, तुमन बताओ ना, हो गे ते। हम तो अभी नहीं होते यार। तोरो बिहाव नहीं होय? नहीं, मोर हो गे गा। कैसे? तोरो बिहाव नहीं होय भैया? ये वो बिहाव नहीं होय, जैसे दिखे बोले, देख के बता दीदी मन, तुमन बिहाव करो, ये प्रचार समाज में। तो ओकर बाई बैठे रही, नहीं, कुट कुट के मार दिया, का झन लायक विचार का तो कही। कैसे? है नी? बोल श्याम रामचंद्र की। तो आजकल के जमाना वइसने हो गे, कहे जाथे कि दाई ददा ला लोग लइका मन छोड़ देथे। बेटा मन के गरम खून कहीं कहि दे तहन ओहा उठा पटक दिस, मार दिस, है नी? ऐसा ऐसा जमाना हो गे। तो माता पिता का मार खाए बर लइका जनम देथे? हाँ? नहीं दे। माँ बाप ये सोचथे कि मोर बेटा मोर बुढ़ापा के सहारा बनही, मोर बुढ़ापा के सहारा बनही। 9 महीना ले कोखे मा रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कतको अंगूठा छाप ला। दुख मा सुख मा कभू कभू तुम्हें झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। बोलिए अपने अपने माता पिता की जय। सोचो, जेकर दाई ददा हे ते लइका मन ला कोई चीज के चिंता नहीं हे। जेकर दाई ददा हे ते लइका मन ला कोई चीज के चिंता नहीं हे। लेकिन काकरो पिता नहीं हे, काकरो माँ नहीं हे, वो मन कैसे जीवन बितावत हे? ओकरो चिंता नहीं है, ओकर है ना? कहे जाथे कि दुनिया में सबके लिए भगवान बनाथे, कोई ना कोई रास्ता तो जरूर निकालथे। आज वही माता पिता औलाद ला मोर बुढ़ापा के सहारा बनही कहिके। दुनिया में कथे ना, बिहाव करबे तब, बिहाव करबे तब तोर बाई तो आबेच करही, बिहाव करबे तब भगा। कैसे? है नहीं? बिहाव करबे त बाई आबेच करही, तो ब्याह क्यों किया जाता है? तो ब्याह सिर्फ संतान प्राप्ति के लिए नहीं किया जाता, इस संसार के लोभ को भोगने के लिए ब्याह किया जाता है। कथे भाई उसने, है ना? अब एक बिहाव होगे ते मन जानू, तुम्हारे घर वाले संग बने रहो कि नहीं रहा, कि रोज झगड़ा लड़ाई होथे। नहीं? अब ये बाबा, ये घर वाले हमारे गाँव लाल दीदी, ओकर ससुर मार दा है, दा है, गरबा वाला देख रहा है, गुस्सा दे दी से। तो पीट दे दी से, ये से काट कर दे। नहीं जानो, मार आता रहा, देख रहा है दादा। मैं कहा, धन्य है भगवान। है नहीं? और इसके कोनो घर वाले ना आ कोई ता। है नहीं? बेचारे दू दिन ले खले नहीं निकले। अधिक मया करके अपन घर वाले बर के बेचारी चल खाबे के को देवत हे। अब उसने कहीं गुस्सा कर दी घर वाले, तब टूट गए, है नहीं? हाँ, हाँ। वो बात है। आजकल जमाना वैसे है, क्योंकि बुढ़ापा जब आथे ना, तो इंसान के मति बचपना हो जाथे। क्या है बहिनी? हाँ। इंसान के मति बचपना और बालकपन के बचपना में इंसान भूल जाथे कि मोला शांत रहना है, चुपचाप रहना है कि बोलना है। काबर सियान मन आजकल के बेटा मन कतको कमाही ना, तिहा ले ओकर घर के दाई ददा चिंता धरे रही, गरबा ल पेरा दे देतिस नहीं, है नी? वो तो ऐसे ऐसे करत है, ऐसे ऐसे, ते वो गरबा ल बात धर के घर में लेगा खाए ले। हाँ, हाँ, लेके। ता उनका बैठे रहे, मैं देखा खा के। नहीं, हमू लेके, हमू लेके। है नी? दुनिया में तो भगवान बोले, भगवान ने बड़े के पिए या मारे, बड़े, या पिए है कि हम लोग गरबा रस्सी तीरथे छे, तीरथे छे। हाँ, हाँ, तीर्थन, हमू तीर्थन, हमर बेटा देखत रहता कुर्सी में बैठ के। हाँ, हाँ। तो कहता क्या है? संसार में सबसे बड़े तो परमात्मा है। पीवे तब पिए है तो कति ज्ञान बारे कथे नहीं कि जी जाम पे जाम पीने से क्या फायदा। अजी जाम पे जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे शाम को उतर जाएगी। पी लो राम नाम का प्याला, हमेशा के लिए तेरी जिंदगी संवर जाएगी, हमेशा के लिए तेरी जिंदगी संवर जाएगी। बोल श्री रामचंद्र की जय। तो गजासुर वो राक्षस का करे, वो संत महात्मा ला यज्ञ करन नी देवो, दुखाहा अस मारतिस कोटे ला कइसे लाग जाही। वो गांव के सुख शांति समृद्धि बर पूजा करत हे, नवरात्रि मनाथो, यज्ञ करथो, त कथे नी भगवान, जोन भी हमर से, अमूल करेंगे। लागथे ओकर मनसा जाके दिखे लगथे वो ये। है नी? मिर्गी आवत रहिसे करेंगे। अइसे तो गजासुर जो का करे, यज्ञ करन नी दे। बिचारा संत महात्मा मन, अब बुढ़ा गे तहन बिचारा मन मंत्र ला पढ़े बर नी छोड़ी। ओम मंगलम भगवान विष्णु। तुम्हर गाँव महाराज आवे तो बने पढ़थे? गांजा नहीं पिए? जानथो? अइसे जानथो? आजकल के महाराज मन गांजा पी पी बइठे रहिथे, है नी? वो बोकरा मन बरोबर मड़ेर मड़ेर मार मार पढ़त रहिथे। त हमरो गाँव महाराज मन तो आगू बइठ के गांजा पियत रहिथे। पी पी आगू घर वाले नहीं मत कहि दूँ ना, गाड़ कम जाके। गाँव का माय वाले मन गांजा पीथे, पीथे के। गए हमरे घर, तेरे मेरे करे लाली भैया, है नी? मैं पिया तो पिया तो मला का होता? देखो पिया मला कइसे लागत होही, ओ मला कइसे कथों। कई झन मन तो कुकुर गति बरोबर सुते रहिथे, कुकुर सुन के रेंग तिहां नहीं जाने वो, अइसा नहीं। त पइसा घेर के रेंग तिहां नहीं जाने। तो वो का करे? ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा। ए बुलाना कहाँ चलिस? ए तिराना आजा। मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनोहरि। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। मंत्र के जाप करत रहे दाई। हाँ, अब गजासुर आ गे। धमक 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 धमक, वो गजासुर कोन हे? वो हाथी त आय वो, कुछु नो हे। गजासुर आ गे, अब अइसा का करी, उठा उठा के दाएं दाएं कोनो ला यज्ञ में फेंक दिस। हाँ, वो संत महात्मा मन ला, ऋषि मन ला, कोनो ला यज्ञ में फेंक दिस, कोनो ला तरिया पार में डुबो दिस, कते ला गड्ढा में बोर दिस, कते कर मुड़ी तरी ला बोर दिस। अइसो घला वो मन आय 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 कहाथे, बचाव कहाथे, त मुड़ी हर नहीं गए, ते कते डाले चिल्लाबे। तब वो तोर सांस तरी रहत दब गे। कइसे? गोड़ ह ऊपर टंगा गे। देखे हो नी, एक ठन चिरई ला गोड़ टांगे रहथे ऊपर टांगी, देखे हो? का चिरई के नाम ला जानथस? पूछी चिरई जानथस? नहीं जानस? टेटे टे, टेटे टे, कथे ते नहीं जानस? जानथो नहीं? खटकोलवा चिरई नहीं जानो? बड़े बड़े चोंच वाले वो, पेड़ ला कोटोर कोटोर करत रहिथे। है नी? खेत जाबे डर लागथे, वइसन चिरई होथे। अब एक ठन चिरई, कइसन चिरई? जेकर दूनों गोड़ ह ऊपर डहा, बादर म मत गिरे, ऊपर डहा छेदे रहिथे अपन गोड़। त वो चिरई ऊपर बादर ह गिरही, त वो बाँची मरही, मुरकेटा जाही, कर कहीं नहीं बाँचे ओकर एक ठन। है नी? घोंघरी तक नहीं बाँचे। त अइसन चिरई रहे भैया, एक से एक। तब वो दैत्य दानव मन ला जो है, का करे? वो गजासुर ह, वो संत महात्मा मन ला मारे बर आगे, दानव है, वो बेचारा मन का करे? कदे का दाढ़ी तो धर के तीर दे। है नी? अइसन अइसन तो बड़े बड़े दाढ़ी बड़े के मन घलो होथे, कते झिपारी असन, है नी? कते मन मेछा ल एकदम प्लेन अइसे रखे रहिथे। अइसे अइसे मेछा घलो रखे रहिथे भैया, आजकल जमाना में फैशन करत हे, सिंघम कहाथे, है नी? सिंघम आगे ए रहा, त मांस मांस कहाथे, पिक्चर देखाथे, अइसे रखूं महूं हा, अइसे कहिके, है नी? धन बाकी रह के मन, पतली कमरिया तेरी हाय हाय हाय, तिरछी नजरिया तेरी हाय हाय हाय, अइसे कहाथे, है ना? कथे का? पतली कमरिया तेरी हाय हाय हाय, तिरछी नजरिया तेरी हाय हाय हाय, पतली कमरिया तेरी हाय हाय हाय, तिरछी नजरिया तेरी हाय हाय, पतली कमरिया तेरी हाय हाय हाय, तिरछी नजरिया तेरी हाय हाय हाय। त बहुत दानव मन हाय हाय करत हे, ओकर दाढ़ी ल धर के तीर दिस, त बेचारा मन हाय करी कइसे, कइसे? मेछा सुंदरता हे, है नी? ये पुरुष मन के पहचान हे कथे मेछा। कइसे दाई, जानथो नी? अउ कते मन तो अइसे मेछा रखे रहिथे कि मन बासी खाही तो नाक में लटक दे, चिक्कन बासी। है नी? पसिया पीही त नहीं लटक दे। त हमर घर पापा रहे वइसे, परचल पिए बिचारा ओकर नाक लटक जाए, बस अइसे रहे, है ना? कई झन मन देखते हो बड़े बड़े मेछा वाले, अउ कई झन मन ला फबथे घला, है नी? हाँ? ये पुरुष के पहचान अइसे कहीं अभी आवत हे। हमरो गाँव में एक झन महाराज हे, बड़े बड़े, वो पहली पुलिस रहिस कथे, अब तो दारू पीथे। ले, ले। है नी? पुलिस दारू बेचत हे ना, पुलिस अब मंदहा मन ला पकड़त हे, अब यहाँ पुलिस दारू बेचत हे, ले उल्टा जमाना हो। है नी? गुरुवार दिन बहुत हे कथे। वो पूरा गंगा देवी पथरी कोन चाहत हे? तब का करिस? वो दैत्य मन जो हे, भगवान ला पुकार करिस, कोन ला? भगवान शंकर ला। त्राहि माम प्रभो त्राहि माम, बचाओ भगवान, बचाओ कहिके। भगवान शंकर ह जो हे, वो संत महात्मा के पुकार ला सुन के दौड़ करके आवत हे भैया। अउ का कथे? अउ जब हर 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 भोला, कोनो देवता से कहो। बता दे, हमर कर नरियर वरियर नहीं हे भैया। कइसे? हमर कर नरियर वरियर नहीं, हम नहीं मनात रहन। ओ पूरा गाँव भर रात भर धूपत रहिथे, हैं? अउ जब हर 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 भोला गुरु महादेव, हाँ, तो मारे, ऐसे भगवान शंकर के बारे, अउ सब झन जपना, चलो ताली बजाओ। गाँव गाँव तरिया, गाँव गाँव में कुआं हे, अउ जे भगवान भोलेनाथ महाराज जी के भजन में ताली नहीं बजाही, ओकर मुड़ी में खसखस ले जुआं हे, चाहे टूरा रहे, चाहे टूरी रहे, ओकर मुड़ी में खसखस ले जुआं हे। चलो, अउ जब हर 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 भोला गुरु महादेव, अउ जब हर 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 भोला गुरु महादेव, अउ जब हर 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 भोला गुरु महादेव, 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 जब हर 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 भोला गुरु महादेव। बोल शंकर भगवान की जय। ज्यादा लंबा चौड़ा नहीं गाना, कैसे वो सोते थे मन झूपा कोई के मन खटिया धर के आ जाए, तो सिखाना है कैसे, है नहीं ऐसे। ता भगवान शंकर उठ गए अपन कैलाश पर्वत ले। कैलाश काला कथे जानते हो? हैं? काला कथे कैलाश? तुमन गे हो कैलाश? एको झन के नाम हे कैलाश? नहीं हे? अरे, अउ पूछबे तो काला कथे कैलाश? कैसे? कैलाश काला कथे? भगवान शंकर कहाँ रथे? पर्वत में रथे। त पर्वत के नाम का रहिसे? त कैलाश काला कथे? पर्वत। मैं हा, एमन मोर खींच कर घुमा घुमा के मोला पगली बना दी रचिला। कैसे? कैलाश काला कथे पर्वत, त पर्वत काला कथे त कैलाश कथे ले तो। कैलाश काला कथे, जहाँ कई लाशों का ढेरा हो, वही कैलाश कहलाता है। जहाँ भूत भावन पतित पावन भगवान भोलेनाथ महाराज जी विराजमान होथे भैया। तो वही कैलाश पर्वत से भगवान शंकर उठ गे। माता पार्वती देखत हे, कहाँ जात हे, सुरुक सुरुक करत हे, अइसे कहि बगल में बइठे रहय, तब पूछथे, कहाँ जात हस? तब वो भगवान शंकर कथे, रहा ना, मोर एक झन भक्त देखत हे। त काबर गांजा पिए जात हस? नहीं, ओला दोंगे बर जात हंव। हाँ, ओला एकाध कन दोंगरहूँ तब समझ आही कहिके। ये गांव के सुख शांति समृद्धि बर, ये जगत के सुख शांति समृद्धि बर, ये बड़े बड़े दैत्य मन ला, अत्याचारी आगे, दुखहा मन हे, ये यज्ञ करत हे, ये मन हा, ये संत मन ला मारत हे, न्याय लेकर बारन बजा के निकल गे भगवान शंकर, उठाए त्रिशूल और उठा करके कहा, वही पृथ्वी लोक में जाने लगे। हाँ, पृथ्वी लोक, और पृथ्वी लोक में दन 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 निकल गे भैया। और जब पृथ्वी लोक में गिस, तो वहां देखे पूरा दैत्य जो है, का करे, दानव मन ला मार मार के भुइयां में गिरावत हे। हाँ, दानव ला मार के खिचड़ी ला तार के ते दे डारे ना। खिचड़ी ला वरदान दाई दे डारे ना। खिचड़ी ला वरदान दाई दे डारे ना। अब भगवान शंकर त्रिशूल ला धर के रेंगत हे भैया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी निकल गे। कहाँ? वही पृथ्वी नगर में जात। बोल शंकर भगवान की जय। तो भगवान शंकर निकल गे कहाँ? पृथ्वी नगर में जाए बर। पृथ्वी नगर में जब गे तो वहां के चिरई चिरगुन मन देखे लागे, भगवान आवत हे और तीनों लोक ला बनाने वाले भगवान शंकर हे। ए बनाहूं का? नहीं बनाहूं। मैं बनाहूं का? नहीं बनाहूं। वो कोन बनाए? ये संसार के सृष्टि के रचना करने वाले भगवान शंकर हे दाई। हमन ह ते दुनिया में आ रहे हो, पिकनी धरे रहे हमन तो। तब भगवान शंकर आ गे तो वो पिंड के रूप में। अब भगवान शंकर आइस, तब ब्रह्मा भगवान और विष्णु भगवान परीक्षा दिस, परीक्षा। हाँ, ये प्रतियोगिता में कोन जीतथे दोनों। पृथ्वी के ऊपर छोर और पृथ्वी के नीचे छोर तक कोन पहली पहुंचथे के प्रतियोगिता होइस, है नी? अब प्रतियोगिता होइस त दोनों झन मन तो बाद में पहुंचिस, लेकिन ओकर पहली संसार के पूरा प्राकृतिक के रचना भगवान शंकर जो है कर डालिस। प्राकृतिक के रचना। तेकर सेती कथे, देवों के देव महादेव ही हे कहिके, है नी? काल को भी हरने वाले महाकाल हे कहे। भगवान शंकर जी महाराज जी पहुंच गे कहाँ? पृथ्वी लोक में। देखन लगिस, कोन हा? गजासुर हा। वो संत महात्मा मन ला धर धर के मुरकेट मुरकेट के मारत रहे, बेचारा मन नरियात रहे, रोवत रहे, आंखी डाले, आंसू निकलत रहे ओकर मन। त अब ओला देख करके भगवान शंकर ला घलो बड़ दुख लगे, है ना, कि तोला दुनिया में लाए हंव, त का दूसरा के ऊपर अत्याचारी करे बर लाए हंव? देव वरदान जइसे मांगे, तोला सही उपयोग करना जी, दुरुपयोग करबे, त तोला भैंसा सिंह, भैंसा भारी, अउ तोरे करनी तोरे ऊपर पलट जाही कहिके, है नी? आजकल टोली टमाली सुनने मिलथे नी गाँव गाँव में, ये दुखई एला नजरा दिस वो, नानचिन लइका ला कइसे कहा? नानचिन लइका ला नजरा दिस, भगवान करतिस ते उल्टा पलट जातिस, खपला जातिस ओकरे वहाँ कइसे कहिके। आजकल आदमी मन सोचथे, सही बात हे, काकरो बिगाड़ नहीं करना चाहिए, काकरो चारी चुगली नहीं करना चाहिए। हमन सोचथन दीदी मन चारी चुगली करत होही कहिके, लेकिन सबले ज्यादा पुरुष मन चरिहा होथे। कइसे? गाँव गाँव में कोलकी कोलकी में बैठे रहिए, जब ये पुटुर पुटुर मारत रहिए, तो कोन ला कहा देते हम थोड़ी जानते हैं। गाँव गाँव में वइसने बात हे, पूरे गाँव बात नहीं, हमरो गाँव वइसने हे। अब ये तो बगल गाँव में जे जात देखबे ते डांडुरा जात में चारा चारा बैठे रही, फलानी घर बहू कइसे रेंगत हे, फलाना घर बहू कइसे रेंगत हे, त ते दूसरा घर पाट ला काबर डालत हे, तोर घर पाट ला डाल, है नी? वो तोर बना दी कर ले, ते बना दे, ऊपर घर के काम ला। बनाए वो काम ला सबो मिल के बनही, लेकिन कहता क्या है कि किसी की बुराई मत करना भैया। अब बुराई करबो जीवन में नहीं चल सकत, कइसे? है नी? ओकर घर महल बनात हे, ओकर घर अटारी बनात हे, है? त आँखी बिरछा टार के मत देखते। कइसे? दूसरा घर के चीज ला नहीं देख सकत, त आँखी बिरछा टार ले। अउ हे। त काय करिस? वो दानव ले जो हे, भगवान शंकर कथे, "हे गजासुर की सुन, तैं ये दुनिया के संहार करे बर आए हस। जितना भी यहाँ संसार में प्राणी है, वो सब मोर से उत्पन्न है, कि मोर से उत्पन्न है। और अगर तेहा ये मनोकामना के जेन तोला वरदान मिले हे, वो वरदान के अगर दुरुपयोग करे, तो सोच लेबे, ये दुनिया में संहार मैं पहिली तोर करहूँ। हाँ, गजासुर ला किहिस वइसे, लेकिन गजासुर का कथे, हम आपके, ये पूरा असुर राज जो हे, आपके भक्ति करथे, आप काकरो कोई कुछ नहीं बिगाड़ सको। भगवान शंकर कथे, देव करे का गुस्सा खाथे, तो गुस्सा मार के रहे, मती चढ़ आ रहे, वो समझ नहीं आथे, समझात हों त, हैं? दुनिया के रक्षा करे बर मैं कैलाश में बइठे हों, अउ ते ये संत महात्मा ला मारत हस। सोच लेना, अगर ते ज्यादा अत्याचार करबे, त तोर अत्याचार ला रोके बर मैं आहूँ अउ सबसे पहिली संहार मैं तोर ऊपर करहूँ। अब गजासुर जो हे, का करिस? भगवान शंकर के बात ला नहीं मानत हे, हे नी? अब कथे का, अब कइसे मनावँव दाई, अब कइसे मनावँव आदि भवानी ला कइसे मनावँव। अउ ताली बजाना नहीं वो, सब झन। मोर बर मत बजाहू का, तुम्हर मन बर बजाहू का। अब कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव आदि भवानी ला कइसे मनावँव, कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव आदि भवानी ला कइसे मनावँव, कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव आदि भवानी ला कइसे मनावँव, कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव आदि भवानी ला कइसे मनावँव, कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव आदि भवानी ला कइसे मनावँव, आदि भवानी ला कइसे मनावँव, दुर्गा भवानी ला कइसे मनावँव, आदि भवानी ला कइसे मनावँव, दुर्गा भवानी ला कइसे मनावँव, कइसे मनावँव दाई, कइसे मनावँव आदि भवानी ला कइसे मनावँव। ये आगू मन के ठेका हे का, ताली बजा के, अउ पीछू वाले मन के नोहे ठेका। कइसे? तुमन तो एकदम चुपचाप में कहा दे हो, सुतत हे, जागत हे, कोई ठिकाना नहीं हे। कइसे हो? कइसे कर देना है? जा बोलो ना, जाम के पानी फोड़ के ला दो। काला मुंह के, हम काला मुंह को। जितेन ला बुलाओ भाई। आवाज सुन के बबा आ गे, फेर गरवा ल पीट दी, तइसे लागे। बोले राजा रामचंद्र की जय। का? पहले बंद करो ना। नहीं। गजासुर ला समझाथे भगवान शंकर, बेटा गजासुर कथे, ते का करत हस बेटा? ये दुनिया के मैं रक्षा करने वाला हूँ बेटा। अउ ते ना, ये दुनिया के रक्षा करने वाले, जेन दुनिया बर सुंदर तप करथे, तेन धर्मात्मा मन ला ते मारत हस बेटा। मान जा गजासुर, मोर बात ला मान जा। ये अहंकारी ला रोक दे, ते दुनिया में राज करे बर मरत हस, ये मन ला मार के, लेकिन तोला एक ठन फूटी कौड़ी नहीं मिलेगी। हाँ, तोला एक ठन कहीं नहीं जा मैं, हाँ, ते का सोचथस? अगर इस संसार के ते तहस नहस करबे, तो तोला मैं कुटी कुटी काट दूँ, ई करके, हाँ। त गजासुर ह डरा थोड़ी हे भगवान शंकर ला। हाँ, ते हमर आराध्य हरे, तोर हम तो पूजा करथन कहाँ से? पूजा करथन, अउ वरदान मांगबो बइठ के, तहन अउ देबे, अउ तप करबो, तहन अउ वरदान देबे। तो वरदान देबे, तेकर उपयोग अइसने गलत करबे का किस, है नी? त गजासुर ला कथे रोक दे, नहीं मानिस गजासुर ह, नहीं मानिस। पूरा जतिक संत महात्मा रिहिस ते मन मार के धर बेचारा मन कर। ओकर पोटा में रहे, कांपत रहे। सांस में वो धीरे धीरे चलत रहे, सुकुर सुकुर कहत रहे। एंड एक आदमी कट के रहा है। त मरइया कोई नहीं देख सके, जे मर जाथे ते जान जाथे, बता। है नी? जे दुनिया से चल गे तेला वापस नहीं ला सकन बाबा, अउ जे दुनिया में आवत हे जनम लेके, तेला रोक नहीं सकन, इतिहास हे। है नी? आने दे, आने दे, कइसे कहिके, कोन कहि जाने दे कहिके। अब बुजुर्ग हो गे, ते मन ला चल दिही, तेकर बर नी अखरे। जवान मन से बर अखरथे। अब आजकल के मन नी माने, मत पियो, मत पियो गा, मत पियो भैया, अइसे कबे नी माने, है नी? मैं आतेच हूँ, आतेच हूँ कहाथे, घर वाली एकदम खड़े खड़े झूठ बोल देथे भई आजकल। एक कति दूरिहा लोहारा हे, कुआं तक साथ कटे देथे, है नी? ओकर पेट्रोल मिलत हे, पिए के पेट्रोल अउ गाड़ी पेट्रोल घलो मिलत हे, संग में चखना घलो मिलत हे, कोई चीज के कमी नहीं हे, अइसे सोचथे आदमी मन। त का करिस? भगवान शंकर समझाइस, मत कर अइसन, है नी? ये संत महात्मा हे, ये संसार के कल्याण बर करे हे, अउ संसार के कल्याण नहीं होही त तुमन जीवन कइसे जीहू? आज का दुनिया में आदमी ह 60 साल तक के कोई ह पूरा नहीं जिए, कइसे जीथे का? नहीं जिए। 40 साल, 50 साल, 55, 60 में जो है चले जात हे सब भगवान के घर में। काय हित आय? बुरा चीज के ग्रहण करत हे ते चीज ह। अउ काय बने बने खातिस त तो चुचू नड्डा खातिस त बने रहितिस, है नी? दारू पी त आधा फेफड़ा तो हम जर गए, त दुनिया का जराबे देते, कुछ जर जाए। ये है। तो बार बार समझाए भगवान शंकर, नहीं मानिस गजासुर ह, अउ नहीं मानिस नी, तो हम दोनों युद्ध चालू हो गए। पहली तो दैत्य मन जतिक संत महात्मा रिहिस ते मन ला जीवित करिस, चलो उठो तुमन, अइसे कहिके सुर कहिके हाथ अइसे करिस, त सब झन जाके खड़े हो गए। हाँ, प्रणाम भोलेनाथ महाराज, अइसे कथे, तहन तथास्तु बेटा, अइसे कहिके सब झन ला, तहाने ए डहर का होइस दीदी? सब झन तंग ले खड़े हो गए। नारद जी देखत हे, दुनुक दुनुक लड़ाई चालू हो गए। ओढ़ा गजासुर अउ भगवान शंकर के, भगवान शंकर त्रिशूल अइसे करिस, राह रे दुख का तोर बतात हों। रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस चुगेगा दाना दल का, कौआ मोती खाएगा। हंस चुगेगा दाना दल का, कौआ मोती खाएगा। रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा। हंस चुगेगा दाना दल का, कौआ मोती खाएगा। हंस चुगेगा दाना दल का, कौआ मोती खाएगा। तो रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा। है नी? घुरुवा के दिन बहुरिच, ते आज अत्याचार करत हस, काली दिन म तोरो बर कोनो आहिच। बाप ह जइसे करत हे, वइसे बेटा एक दिन सीखिच। ओकरे सेती कथे, बने बने सम्मान, ऐसी वाणी बोलिए, मन का पाप होए और अन को शीतल करे, आप ही शीतल होए। चालू हो गए दुनुक दुनुक लड़ाई। ओ ह तलवार ला निकालिस, है नी, गजासुर ह, त ये डहर भगवान शंकर भाला धरिस, ले दे, तोरो डहर अइसे कहिके। अउ साय साय आकाश मार्ग में अउ लड़ाई होथे, जल्दी से जल्दी निकल के दन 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 दन। हाँ, हे गजासुर कथे, ते मोर बात ला नहीं मानत हस, हैं? अतिक ते मोर संग लड़ाई करत हस ते। देख लेबे बेटा, तोरो पारी आही अभी अइसे की। अब भगवान शंकर ह, है नी, त गजासुर का करिस? अपन सूंड जो है, तीन भाग बना दिस सूंड के, लंबा। कइसे रहिथे ओकर सूंड? एक हाथ रहिथे तीसे हो। धम्मक धम्मक आता हाथी, धम्मक धम्मक जाता हाथी, अइसे कहिके। तो वो स्वयं के रूप में आ गया गजासुर, मनुष्य रूप से। मइनसे मन के नाक नान नान रथे, लेकिन वो गजासुर के नाक रथे वो बड़ लंबा, है नी? आजकल आदमी मन नान नान रथे, देखे हो, जनम नहीं लइका जेकर नाक बोहात रथे, बाहर जाथे, दिखो मन के नाक बोहाथे, त गणेश भगवान के नाक नहीं बोहात होही। कइसे? ले, मोला चाय दे दे, बिचारी मन उघावत हे। कथे नी, ये सुतैया के नहीं है ठिकाना, वो आखिरी में बैठे वो दीदी, मुड़ी में पल्लो ढांके हस, कइसे केंदवा खा दे का गोल में, दोनों हाथ से दबा दे तभी। हैं? करगट हो गई बिचारी, गोड़ पर केंदवा खात हूँ। कइसे वो? ताली बजा कहा थो तो वहाँ दोनों को नहीं से भाई चुचुरुम ले जोड़ दे। का विचार है तोर ले बता। हैं? केंदवा दबा लगा के बोल, ताली बजा, अइसे के हमें बने, अइसे नहीं करना है। चल, ताली बजा दिए, मैं देखा तो है कले, ये मत समझना कि मोर नजर काकरो का नहीं है। हाँ, गिधान के नजर है मोर, ता। काकर दांत टूट गे, काकर नी टूटे, सबके ऊपर मोर नजर जाथे। अइसे घलो कते गुटखा खात हे, कते नी खात हे, अउ कते पी के बइठे, कते पी के नी बइठे, वहू ल मैं देखत हों। त काकर दांत सर गे, काकर नी सरे, वहू ल मैं देखत हों। का भैया, तुम्हर मन के सब नजर मोर ऊपर हे, मोरो नजर तुम्हर मन के ऊपर हे। का बात करथो तुमन? बोल सियावर रामचंद्र की जय। कते कुदम गोड़ लमा हे, ओकर नजर हे मोर। सियाना अवस्था आथे त गोड़ हाथ पिराथे, कइसे समझथो बात ला? ओकरे सेती ओ दीदी घलो लमाए रहिसे, है नी? दिन भर खड़े खड़े करघा टोरे टोरे कनिहा पिरा गे, गोड़ लमा के दोनों हाथ रख के का कइसे? अब गोदी में बैठा के गोदी में लोरी सुनावे, हैं? पहिली महतारी मन ला देखे हे? अभी के महतारी मन घलो लुगरा पहिनथे, हैं? अउ अब के मन घलो कई झन मन शादी होगे ते मन जींस पहिनथे। कइसे तुमन पहिनथो का जींस? हैं? नी पहिनो? बर बिहाव, मइके में गेव त सूट नी पहिने हो का? ले बता तो, नवा नवा रहे हो त। अई तुमन नी पहिने हो या? हाँ काकी, बने बात ला कहा थे। तब कइसे करे? पहिली जे महतारी मन लुगरा पहिने 12 हाथ के अपन लइका ला अचरा म ढांक के रखा, अब के मन तो मोर तना एड़हा गोदी में बैठा था, कहा थे। दोकर थे, ये लइका के मारे में हदा सके। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि यार मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि यार मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि यार मेरा कोई नहीं। पहिली मन अइसने गाना गाए, राजा बेटा ल मारे वो, हीरा बेटा ल मारे वो, सुंदरवा बेटा मोर का। आहा! अइसे कहिके सियान मन रोए, लइका मन तो केहे केहे वाले, है नी? पहिली मन रोए त अइसने रोए, अब के मन तो सुसुक सुसुक के, "दाई, दाई, मोर मारी दाई," अइसे कहा तो बस हो गया, ओकर बाद नाक ला पोंछ दिस सुकलू। हैं? अइसे तो पहिली मन 12 हाथ के लुगरा पहिने, अब के शादी होगे तहू मन जींस पहिनत हे दीदी। तो पहिली मन लइका ला अपन कोरा में अचरा में छुपाए, अब के मन कदे कर छुपाई। जींस पहिने रही तो भोंगरा का जींस में नाची, ओकर मुड़ी नी खुसारी, है नी? तो ओकरो अंदर गाना हे, कथे का? माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, मेरा कोई नहीं। हाँ, माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, मेरा कोई नहीं। अइसे रहे। अब के जमाना, पहिली जमाना में बहुत फरक हे। कइसे? एकरे सेती कथे रही, पहिली चाय पियत रहे हो, त कामे पियत रहे हो? माटी के गिलास। अब तो डिस्पोजल, डिस्पोजल, दारू पिए बर डिस्पोजल, चाय पिए बर डिस्पोजल। है नी? वो पानी हे, दारू हे, ते समझ में आ डिस्पोजल में। तुम्हर लगे लाल चाय, लाल वाले हे, तुम्हर मन के इंग्लिश के, ज्यादा इंग्लिश मत बोलहू, मैं छत्तीसगढ़ी खत्म हो। अउ तुमन बम्बई, हावड़ा, मक्का, मदीना कर तुम्हरो कुछ है नी। ले पी ले, ले, तन ताली बजाहू, कइसे? त का करिस? भगवान शंकर के साथ जो युद्ध होवन लगत हे गजासुर के, अउ गजासुर के युद्ध होइस, भगवान शंकर ला देख करके गजासुर का करे, ओ अपन सूंड ला लंबा बन, का करिस? लमा दिस सूंड ला गजासुर हाथी हा, अउ गोल घामर, गोल घामर लपेट दिस कोन ला? भगवान शंकर ला। त अतिक ओकर कर ताकत हे, भगवान शंकर ला लपेट डालही जी। नहीं, वो अपन बल ला देखाथे, लेकिन भगवान शंकर के बल ला देखे, एक एक फंस ले शेष नाग करी तो अभी ओकर दांत हम टूट जाही। अइसे? नहीं, नहीं। त का करिस? वो जो हे, गजासुर जो अपन सूंड ला पूरा लंबा जो हे लेगे, अउ ओतना दूर 1 कोस दूर जो हे, भगवान शंकर ला लपेटन लगे, है ना? सब देख के देवता मन देखे लगे, अउ जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजूं रघुराई ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजूं रघुराई, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजूं रघुराई ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजूं रघुराई ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजूं रघुराई, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजूं रघुराई ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजूं रघुराई। भगवान शंकर का करिस? एक जगह रहने वाला नो हे भगवान शंकर। ठुबुक ले एकर, वो अपन झुंड ल नमाय नी, तब भगवान शंकर का करे? एकर ले ओकर चल दे। दर्पण कर खड़े होबे त एक ठन चेहरा ह दू ठन दिखथे। कइसे? त तू मन क्यों चार ठन नहीं? चाय पीबे नहीं। लेन त तुहरे मन के जीव हे, मोर तो नहीं हे। पियो ते पियो चाय। का करिस? ओला जो हे, अपन शक्ति बाण से जो हे, छोड़वाथे। शक्ति बाण से जब छोड़वाथे, तो एक बाण सीधा त्रिशूल मारथे, वो जतना ओकर सुंड से जो हे, अउ धड़ से जो हे, अलग हो जाथे भैया। अउ धड़ से जब सुंड जो हे, अलग होथे, भगवान शंकर ला बार बार चिल्लावन लगथे, "बचाओ भगवान, बचाओ।" कथे, "हे प्रभु भोलेनाथ महाराज जी, आप तो कुल वरदान देने वाला हो, आप तो मोर आराधना हो, मैं आपके भक्त हूँ।" अउ भक्त तो, है ना, भगवान के लिए बहुत जो है बालक के रूप में होथे। आज मैं आपके महिमा के बखान करत हूँ परमात्मा, कि आपके भक्ति ला मैं नहीं जान पात रहे हूँ, लेकिन इस संसार में आकर के आज मैं हा ये संसार ला जो है, कहे जाए, तहस नहस करत रहे हूँ। मैं माया रूपी पाताल नगरी में चले गए रहे हूँ, पाताल लोक में चले गए रहे हूँ, अउ वो पाताल लोक के माया से, वो भस्मासुर के माया से मैं आज अपन पिता की तरह जो है का करत रहे हूँ, कार्य करत रहे हूँ। भस्मासुर घलो अइसने तइसने नहीं रहिस, है नहीं? भगवान शंकर ह ओकर वो मुड़ी डाल रहिस खोरा ओकर से, भस्मासुर के से। भगवान शंकर ल भस्म करू। तब वो विष्णु भगवान ह टूरी बन के तहन ओला संभाल लिस, कइसे? है नी? आजकल के पुरुष वाला नारी हे त पुरुष मन के गति हे, है नी? वो बता, कोई दूसरा मारही, ओकर घरवाली बचाही तबे बाँचही का? नहीं कहाँ बची? ये मामा हम ये कराए रहिस, ओकर उंगली जाती त ओकर घरवाली नहीं आती, आती थी। त ये हे, तो का नारी हे? दुनिया से हारी, नारी से दुनिया हारी हे। वइसे आज भगवान शंकर कोन ला? गजासुर ला वरदान देथे कि जा गजासुर, एक दिन अइसे आही कि तोला मोर अंश बनाहूं कहिस। एक दिन अइसे आही कि तोला मोर अंश बनाहूं। अउ वो दिन ले गजासुर महाराज जी ला अपन हृदय में धारण करथे भगवान शंकर ह। बोल भोलेनाथ महाराज की जय। तो दुनिया के अत्याचार करथे ना, ओकर पाप के घड़ा जब भरथे ना, तो भगवान ला एक दिन आना पड़थे, है नी? जब जब होई धर्म की हानि कथे, है ना? जब जब होई धर्म की हानि, अउ तब तब भगवान ला आना पड़ही। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य सृजाम्यहम् तदात्मनः। जब जब दुनिया में पाप बढ़ेगा, तब तब भगवान को आना पड़ेगा। बोल भोलेनाथ महाराज की। अउ कथे का, आए तुम्हरे द्वार, हे गणराजा, सुन ला हमरी पुकार। ला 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 ला। सुन ला हमरी पुकार, हे गणराजा। आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। आए तुम्हरे आए तुम्हरे द्वार, हे गणराजा। बोल गजानन जी महाराज की जय। अब यही तरफ भोलेनाथ महाराज जी जो है गजानन जी महाराज जी ला गजासुर ला जो है वध करिस और जाकर के कैलाश पर्वत में बैठ गया। कैलाश पर्वत में जब बैठिस ना, तो एक दिन का होइस, माता पार्वती जो है, माता सती, माता पार्वती बैठे रहे, संग में पूरा समाज बैठे रहे और माता पार्वती के सखी सहेली मन रहे, ते मन का करे, जैसे संगवारी संगवारी रहथे नहीं, त कथे नहीं, ये तोर संगवारी हरे, तोर साथ देतिस नहीं, है नहीं? तोर संगवारी हरे, तोर साथ देतिस नहीं। अउ जैसे भगवान शंकर के पालन करने वाले, अउ भगवान शंकर के ऋषि मुनि कोन हरे, ओकर रक्षा करने वाले कोन हे, अगल बगल के जे ओकर मुंशी कोन हरे, जानथो नहीं? जैसे सरपंच हे त पंच हे, है नहीं? त सरपंच के काम ला पंच घलो करथे अउ उप सरपंच घलो करथे, करथे कि नहीं करे? त भगवान शंकर हे, त ओकर नीचे वाले कोन हे, गण मन ह? नंदी अउ भृंगी। नंदी अउ भृंगी, अउ नंदी अउ भृंगी एक दिन का करिस, सभा में बैठे रहे, त संगवारी संगवारी माता पार्वती सहेली मन किहिस, सुन तो पार्वती कथे, काय या? सुन न बहिनी, भगवान शंकर के दू दू झन गण हे, नंदी अउ भृंगी, जेमन हमेशा ओकर कार्य में लगे रथे, लेकिन वो देवों के देव महादेव कहलाथे, अउ ते तो ओकर पत्नी हरस या, त तोरो कोनो दासी रहना चाहिए, तोरो कोनो सेवक रहना चाहिए, जो कठिन परिश्रम में तोला साथ दे सके हर समय, मतलब कहे जाए बॉडीगार्ड। बॉडीगार्ड हो, जानथो नहीं, काला कथे? त कथे भगवान शंकर के बॉडीगार्ड कोन हे? नंदी अउ भृंगी हे। कोई काम ला तियारथे त ओमन कुकुर कुकुर जाथे, अउ तोर तियारे बर तोला अगर कोनो जरूरत पड़ गे, त तोर काम ला कोन करही? त तहूँ एक आध झन रख ले कथे। हाँ, तहूँ एक आध झन रख ले। त नंदी अउ भृंगी ला का करिस एक दिन, माता पार्वती स्नान करे बर गिस सखी मन संग, सखी मन संग स्नान करे बर गिस दाई। अउ सखी मन संग जब स्नान करे बर गिस, तो नंदी अउ भृंगी ला का करिस, ओकर खड़े करा दिस, पहरादार बना दिस, है नी? अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब गया है, भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है। तो द्वारपाल मन ला कोन खड़े कर दिस? मोर बात ला मानथे नहीं माने मन, नंदी भृंगी हा, अउ मोर पति के बात ला मानथे, एमन मोर बात ला मानथे नहीं माने कहिके आजकल झगड़ा घलो हो जाथे पति पत्नी में, कैसे? है नी? वो तोरे बेटा हे का, तोरे बात ला मानही, मैं हा जनम नहीं देंव, ऐसे कहिके। एक दिन का होइस, हमर घर भौजी, अब मगर भाभी का बगल वाली हे, लइका मन रोवत रहे। अब लइका मन रोवत रहे त दू झन लइका हे ओकर, है नी? अब बने नहीं लागत रहे लइका मन ला, तब कति जान नारी के माती चाहे चिटिर चिटिर घलो कर देथे अपन घर वाले, है नी? त कथे, तोर नी दिखत हे, लइका मन रोवत हे, धर नहीं सकत, मोरेच लइका हे, एके झन कइसे किसमें के होगे? ये दादा, करम फाटे के होगे। हैं? लइका दोनों झन के हरे, त लइका तुमन काबर बांटत हो? जादा आवाज नहीं देते, कमाई वाले। अउ कति झन मांगबे त नहीं दे, है नी? खाए बर खपरा नहीं, बजाए बर डफरा कथे, तइसे ते माई खाऊ। कति आवाज नहीं चलत, आवाज मत कर दे नंगत। ले चल, कोई बात नहीं है, जादा झन आथे ना, आवाज डबल आथे। तब का होइस? नंदी अउ भृंगी ला खड़े कर दिस द्वारपाल ह। भगवान शंकर ओ डहा घूमे चल दे रहे, अपन संगवारी मन संग घूमे बर, है नी? अब घूमे बर गे हे, त एक सखी सहेली मन कथे, "एक बार परीक्षा लेके देख ते नंदी भृंगी तोर बात मानथे त नहीं माने," अइसे कहिके। त नंदी अउ भृंगी जो हे, का करिस? खड़े रहे। अब खड़े रहिस हे त माता पार्वती सखी मन संग नहाय गे रहे, बड़ हंस हंस के नहात रहे। आजकल के नहवइया मन नहीं देखे, टूरा जात मन तो वो बड़ हंसन नहीं लगे, भले वो महीना भर के मइला जम जा रहा है, लेकिन टूरी जात मन ला देखबे नहा दे तो दिन भर ले लइका लेकर कोनो घसेट घसेट के ओकर बकला को डाल दिया, नहीं बिलवा हो गया। त तोरे लइका हे, दूसरा के लइका नोहे, बिलवा हो गया, त कइसे? आजकल तो महतारी मन ओकर ओकर त लइका बिलवा, अउ लइका ओकर त महतारी बिलवा, है? अइसनो घलो होथे, बिलवी हो जाथे। जुबान ह का कर फरक देथे भैया, हाड़ मांस के बने जीभ लटक जाथे, अइसनो घलो होथे। त थोड़ी कहे का लइका नोहे कहिके, कइसे? है नहीं? ओकर लइका अइसे कहे। अइसे हे, त टूरा जात मन तो चुभुर लगथे, वहाँ जाथे का, वो साबुन लगाथे, ते नी लगाए, अइसनो कर, छाती पथरा लगत हे, तइसे लागत हे। सुन, ओकर मन के दुख पीरा कोन जाने कइसे हो? नहीं समझे नहीं हो, घर वाले मन तिहां वहां बखाने बर अइसे होय, फलानी अइसे होय, अइसे कहत रे मोर खा ले तब जाबे, त तोर गोड़ हाथ के नीचे बच्चा लहेर के खात हे, अउ थारी ला मढ़ा दी उपरहा। थारी ला मढ़ा दी प्रदर्शनी, ये देखी यही दर्शन दिन। एकर घर वाले भी तो थारी कइसे कही। आजकल के मन धोए करो भैया, मत रखे करो। बिचारी मन, ओकरो मन के गोड़ हाथ पिराथे, कइसे हो? है नहीं, कोई दिन चपक दे करो गोड़ हाथ ला, तोरे मन के सेवा थोड़ी करही। त नारी मन के घलो सेवा करना चाहिए, तब तो तुमन मेवा पाहू, रोज ताते तात खाए बर दिही, है नहीं? त यहाँ कहाँ सेवा करत हे? यहाँ देख निपी का आवत हे, दोनों दांगा देवत हे, दांगा, है नहीं? तब का होइस? माता पार्वती स्नान करे बर चले गे अउ सखी सहेली के साथ में सुंदर मन मन भावन गीत गावत हे। अउ मन भावन गीत गा के सुंदर सुंदर जो हे हंसी मजाक करत जो हे, एक दूसर के जो हे बात जो हे गोठियावत हे, है ना? अउ कथे का? देखे बर नैना तरस जाथे राम, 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 देखे बर नैना तरस जाथे राम। कोन जानी काय लाल, कोन जानी काय मोहनी, कोन जानी काय लाल, कोन जानी काय मोहनी, तोला देखे बर नैना तरस जाथे राम, देखे बर नैना तरस जाथे राम, तोला देखे बर नैना तरस जाथे राम, देखे बर नैना तरस जाथे राम। जाथे राम, देखे बर नैना तरस जाथे ना। बोल श्री रामचंद्र की जय। तब का भइस, भगवान शंकर ह ओ डहर ले भ्रमण करके आवत रहय, कैलाश पर्वत में आवत रहय, अउ वो महल में माता पार्वती सुंदर हंसी ठिठोली करत रहे, सुंदर स्नान करत रहे भैया। अउ वही समय के बेरा में द्वारपाल मन जो है नंदी अउ भृंगी घर के मुहाटी में अइसे खड़े रहय। भगवान शंकर देखिस, कथे, "अरे, तुमन कइसे घर के मुहाटी में खड़े हो गे हो? हैं? अब अइसे खड़े हो, जानो मानो कोन हो, रस्ता ला रोके बर खड़े रथे।" भगवान शंकर जइसे ही घूम के गोड़ ला आगू डहर करत रथे, कथे, "स्वामी, स्वामी," कथे, "महाराज, आप भीतर मत जाव।" "काबर नइ जांव?" "भीतर मत जाव।" "त काबर नइ जांव?" "अरे मत जाव कथंव त," कथे, "त काबर नइ जांव?" अब भगवान शंकर कथे, "तुमन काबर मना करत हो मोला? तुमन तो मोर चेला हरो ना, मोर कार्य करने वाले हरो, है ना, मोर मुनि हरो, लेकिन माता पार्वती हमन ला मना करे, प्रभु, स्वामी, हे प्रभु, मत जाव अंदर में।" भगवान शंकर पूछिस, कारण ला नइ बताइस, है ना? कारण ला पूछिस, नइ बताइस। काबर आज नंदी अउ भृंगी के परीक्षा रहिस कि कम से कम एमन मोर प्रतिज्ञा ला मान सकथे कि नहीं? का ये सिर्फ भगवान भोलेनाथ महाराज जी के ही एमन जो है कार्य करने वाला है कि मोरो कार्य करने वाला है? है नहीं? बाहर के कचरा घर में आकर के घर ला जो बिगाड़ देथे, घर ला कचरा कर देथे, बाहर के कचरा घर ला बिगाड़थे, अउ घर के कचरा ला बाहर फेंक दे जाथे। चाहे वो देरानी जेठानी में झगड़ा हो, चाहे घर परिवार में झगड़ा हो, दूसरा मन बिगाड़थे, है नहीं? त दूसरा कोन बन गे इहाँ? कोन बनिस? माता पार्वती के सहेली। अउ वो सहेली मन उचका दिस आके, है नहीं? दिया ल बार दिस, माचिस ला जो है मार दिस, अउ दिया ल बार दिस, अउ दिया बरत हे, वो भभकत हे, माता पार्वती घलो भभकत हे। अइसने तइसने नइ रहिस हे माता पार्वती, अउ ऊपर दिन ही रहे, ओकर सेती ओकर मन के बात नइ पतियाइस अपन सहेली मन के, है नी? परीक्षा ले बर चल दिस, परमात्मा राम के दर्शन करे बर जंगल जंगल चल दिस। ये नान नान मन ला भगवान कथे, चल तो महूं जाहूं, अइसे कहिके अगस्त्य मुनि जी के आश्रम में गे रिहिस, है नी गा? कथा सुने बर, त वो कथा नइ सुने, वो भगवान ला देखे बर चल दिस, भगवान कथे, चल महूं जाहूं तोर संग में। अइसे कहि दिस, ते देव के देव महादेव कहलाथस भैया, ते तोर सब पूजा करथे, अउ ते भगवान के कथा सुने बर जाथस, मोला यकीन नइ होय कथे, त चल ते। तो देथंव वो रापा रापा के कथा सुने बइठे ते तोला भगवान देखा। हैं? भगवान शंकर भी तोला विश्वास नइ हे मोर बात में, अउ जे नारी पति बात में विश्वास नइ करे, ओकर कइसन गति होही कि? त भगवान शंकर कहिस, चलो मोला अंदर जान देव। नंदी भृंगी नइ रोक सकिस भगवान शंकर ला, भगवान शंकर ढकेलिस अउ धन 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 राजमहल में चले गे। राजमहल में गिस, वहां कहाथे, पार्वती, ए पार्वती, कहाँ हस? सुनत हस वो? अइसे कहाथे, वो कहाँ सुनत हो? उतना संगवारी मन तन झर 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 झरना बहत हे। हंसी ठिठोली करत, बोला आनंद आत हे। है नी, आज मोर रखवाला मन खड़े परीक्षा लेत हंव, अइसे कहिके। नहात रहय, बढ़िया मस्त उबटन लगाय हे। आजकल के मन तो साबुन नइ लगाय भैया, मन नहा जाथे तब। है नी, लकर लकर। अउ आजकल देखबे, नहाय साबुन एक तो देखाथे, नहाय के, कपड़ा धोय के, तुमन नहाथो का कपड़ा धोय के? हैं? नहाथो कपड़ा धोय के में? ये नहाथे, केमन नहीं खाए, केमन नाम का नाम भुला गया। अच्छा, खोमन नाम हे। याददाश्त कमजोर हो गई, मेमोरी ह थोड़ा ज्यादा मार आ गई है। तब कथे कि कई आदमी हा कपड़ा धोए साबुन में नहा लेथे, पूरा जान वाला देखबे, बाबा मन ला नहीं, नान जी रख के बड़ा धर रही है साबुन ला, अउ करिया वाले, वो चिट्टाहा वाले, एकदम तुमन धोथो नहीं हम कपड़ा, कइसे? मोला तो हाँ, कइसे मछरी, मछरी से। है नहीं? बिसरऊ, बिसरऊ से डालथे। निरमा साबुन ला बने लागथे, निरमा वाले एक ठन आथे, तेरी साबुन कथे। अब अइसन साबुन अइसे लागथे, कपड़ा म लगाबे ना, वो चप चप लगे लाग जाथे, त गोबर बरोबर। है नहीं? अउ घसेटबे तिहां नइ निकले। अइसन साबुन डलवाथे। हमर डब्बा ले रथे। ले दे, बने के। साथ में इतनी समझ आथे, देखा। अइसे, तो वो माता पार्वती ह, कथे नहीं, देख, ये शरीर में घलो करेजा हे, नहाथन तब नहाय साबुन में उजरा लेथन, है नहीं? अब ये शरीर के भीतरी में करेजा हा, चिटिया मार के तेल कामे उजराबे, ये कपड़ा साबुन में उजरा डरे, अउ करेजा कामे उजराबे, तो भगवान के भक्ति के द्वारा ये शरीर के करेजा धुल सकथे, है नहीं? है नहीं का? भगवान के भक्ति होही तब ये शरीर के करेजा धुलही। चाहे ते 100 रुपया के साबुन में नहा ले का, नंबर 1 में नहा ले, लाइफबॉय में नहा ले, डेटॉल में नहा ले, वो कीरा मकोरा मरही, वो सबो कीरा पेट में भरे, शरीर में कते तक कीरा मर जाए। हैं? कीरा पेट में हे, कीरा भात न पचाथे कथे, नहीं ते कुछ चीज के कारण पेट न पचाथे। दिखथे नहीं दिखे कीरा, कीरा पचाथे पेट के भात में, है नहीं? त का होई, वो उबटन लगात रहे, मार पीरा पीरा उबटन लगाए रहे माता पार्वती ह, उबटन लगाए सखी सहेली के साथ सुंदर नाचत रहे भैया। वही समय के बेरा में नजर पड़ गे भगवान शंकर के माता पार्वती के ऊपर। माता पार्वती ला बड़ा गुस्सा आइस, काकर ऊपर? नंदी अउ भृंगी के ऊपर, कि आज तुमन मोर बात के अहित करे हव, ए नारी के सम्मान नहीं कर सके हो तुमन, अइसे किहिस। हाँ, नारी के सम्मान नहीं कर सके हो। लेकिन मोर जीवन में का करिस? माता पार्वती जा करके भगवान शंकर ला कटु वचन सुनावत हे, है ना? क्योंकि नारी लज्जा का रूप होता है। नारी ला जो है माँ और बहन के रूप में देखना चाहिए, है नहीं? कथे नहीं, सावन के बरसे अउ माता के परसे ले पेट ह नहीं भरे कथे, है ना? है ना? मघा के बरसे अउ माता के परसे ले पेट ह नहीं भरे, सियान मन कथे पहिली मन। महतारी के पोरसे ले अगर लइका के पेट नहीं भरिस, वो लइका नो हे। महतारी के पोरसे ले अगर लइका के पेट नहीं भरिस, तो लइका नो हे। हाँ, अब माघ के महीना में अगर धान के भरा गे, वो जो है वो खेत खेत के नहीं। तो माता के परसे, है ना, अउ मघा के बरसे ले अगर खेत नहीं भरे तो वर्षा के पानी में वास्तव में अकाल पड़ जाही माघ महीना में, अगर जो है बरसात नहीं होइस खेत में। तो ये साल तो धाय परान पानी गिरत, कैसे का? पूरा आगे नहीं देखे हो? वो चेरा को लेना नहीं जा सकते हो। पुलिया मन भरा के ना भैया, ये डाल, वो डाल, नांदगांव के देखना, है नी? वो शिवनाथ नदी है, पूरा शिवनाथ नदी ऊपर तक चढ़ गई पानी। ये तो बोहा गिरी से, चल हम ला धरे ना मच्छरदानी के। हाँ, सुकड़ू हो गए बेचारा। ऐसे तो का करिस, माता पार्वती ला बड़ा गुस्सा आइस। ते नारी के, है ना, सम्मान नहीं कर सके अउ नारी के लज्जा के ते जो है, ओकर जो है बात नहीं रख सके ते हा, अउ वो नाहक नारी के ते देखत हस, तोर ऊपर धिक्कार हे किहिस। आजकल तो डोकरा मन ला भगा देथे ता, दूसर लइका वाले बाप मन घलो, है नहीं, पैसा है तो सब कुछ है कथे। छन छन के सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार, ये पैसा बोलता है, ये पैसा बोलता है। पैसा है तो सब कुछ है, अब पैसा नहीं है, कुछ नहीं है। मनिहारी वाला फोकट में नहीं दे दे, तुम्हारा टिकली दी वो, लगा लूं भाई, कहीं नहीं मिले ना, 5 रुपए का नाक पालिश तक नहीं मिला, अब तो 20 रुपया हो गया नाक पालिश। ले बता, सब चीज महंगा पड़ गया भैया, है नहीं? तो जमाना जो पैसा है सब कुछ है, बिना पैसा कुछ नहीं है। ये बात है। तो कमाए ला लागही पैसा पाए बर। महात्मा गांधी फोकट थोड़ी रेंगत आ जाही हमर मन कर, कैसे हो? वो राष्ट्रपिता है दुनिया के। तब का होई, माता पार्वती ला गुस्सा आ गे, भगवान शंकर निकल के उमल में जात हे भाई, ये गुस्सा हो गया मोर बर, कैसे लागथे कहिके। त ते नहाथे ते का जात हे, त तो कैसे नसन लागथे, है नी? नारी सम्मान नहीं कर सके, ते कतिक झन पत्नी के रूप में देखना, कतिक झन माँ के रूप में समझना है, कतिक झन बहन के रूप में जानना है, ये ते नहीं जान सके। अउ ते वो नहाथे ते कर जाके खड़े हो गए, बड़ा गुस्सा आइस माता पार्वती ला। अब गुस्सा आइस तो का करे, अपन हाथ के ऐसे उबटन लगा रहे थे, मला रपोटे मोरो होना चाहिए। कौन? रक्षा करने वाला, ऐसे किहिस हे। अउ उबटन मन ला, सबो उबटन लगा रहा है, पीरा पीरा। ते उबटन मन ला रपोट के का करिस? एक जो है पुत्र की प्रतिमा की प्रतिष्ठा करिस। बोल सियावर रामचंद्र की। एक झन लइका बना दिस वो। हाँ, वो उबटन लगा रहा है, देख रहे, ले तुमन बैठ के लइका बना दे। कैसे? बना डारो लइका वो, गोड़ हाथ के बैठ के। नहीं बना सको, माता पार्वती कैसे बना दिस ले बता। त माता पार्वती जो लइका बनिस, त हमर जइसे मनुष्य रूप में जन्म धरिस, है नी? अउ ओकर नाम गणेश, ओकर नाम गणेश रख दिस, है नी? अउ गणेश नाम धरिस, ओ दिन ओ का करिस, रक्षक बन गे माता पार्वती के। अउ भगवान शंकर ला पता नहीं है, मोर लइका जन्म धरे कइसे ले बता, त ओकर छट्ठी कहाँ ल होही? है नी? पता च नहीं है, मोर लइका जन्म लेकर के आए के। एक दिन अउ परीक्षा दिस वइसने माता पार्वती किहिस गणेश जी ला, एकर खड़े रह कहिके, एकर खड़े रह, अउ कोई अंदर आन मत देबे कहिके। अउ नंदी भृंगी भगा के डरा के मनाबे नहीं करिस। हाँ, एक दिन वइसने बात आई कि गजानन जी महाराज जी ला, एकर खड़े रह पुत्र, अगर मैं तोर माता हूँ तो तोर भी फर्ज बनथे कि ते माँ के कर्तव्य के पालन कर सकस, है नी? माँ बाप से बढ़ करके दुनिया में कोई नहीं है भैया। अब खड़े रहिस अइसे गदा धर के, का कर दिस, रखवाला करत रहय गजानंद जी महाराज जी। एक दिन फेर संगवारी मन संग नहात रहय, शंकर भगवान आइस कथे, "ते कोन अस टूरा?" कथे, "ते कोन अस रे? आगू खड़े होके हमर घर के महल में आके ते कोन अस?" वो ह कथे, "मैं तो जान नहीं देंव, अंदर डहर ले कहाँ जात हस, माटी में खड़े होगे दंदल ले, है नी? ते कोन अस मोर घर में आके मोला डरवात हस ते ह?" हैं? अइसे कहिस त भगवान शंकर ल कथे, "मैं तो जान नहीं देंव। माता मोला मना करे हे, अंदर जान दे, है नी? अब मोला जान दे संगवारी, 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 अब मोला जान दे संगवारी।" अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी, आधा रात पहाके मोला घर म दिही गारी रे रामा। अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी। शंकर भगवान समझाथे, एक ल सुन रे, हैं, कते कते ते आ गे हस, कल के लइका नानची दिखत हस, है नी? एके घांव मारहूं, दाढ़ा नीला दे। एके घांव मारहूं तो सब्बो दांत ह झर दे, जल्दी खाबे ते। ते मोला मोरे घर में जाए बर ते रोक टोक करत हस, है नी? अब एदे माता पार्वती झगड़ा हो रहा है भगवान शंकर से। अब माता पार्वती कोन हे? श्रद्धा हे। अब भगवान शंकर कोन हे? विश्वास। अब इंसान के जीवन में श्रद्धा विश्वास रही, तब जो है कोई भी कार्य पूरा होही। कैसे हो? विश्वास है तब तुम्हर राम कथा सुनत हो, भले गोड़ दबा के सुनो चाहे पालकी मोड़ के सुनो, लेकिन सुनत हो, सुने कि नहीं सुनो? है नी? विश्वास हे ता, अब विश्वास हे ता का करिस? राजा दशरथ माता कैकई बात ला मानिस, तब जाके राम को 14 बरस वनवास भेज दे। मानिस कि नहीं मानिस? मानिस नहीं कि नहीं मानिस? मानिस। विश्वास हे ता परमात्मा रामचंद्र जी हा सोन के मिर्गा ला मारे बर निकल गे माता सीता के कहना में। गिस के नहीं गिस? गिस। अउ काकर बात ला नहीं मानिस हवे? पुरुष लंका के रावण अपन बाई के बात ला, मंदोदरी के बात ला नहीं मानिस। तेकर सेती ओला काट दिस, पेट ला बोह दिस ओकर धर के ले जाके, है नी? लंका के रावण ला मारिस कि नहीं मारिस? परमात्मा राम। कोन मारिस हे? कोन मारिस हे? राम नहीं मारिस हे। मैंने मारा। कोन मारिस? मैं। और मैं मतलब होथे अहंकार, और अहंकार ही जो है रावण को मार दिया। उसके पास बहुत अहंकार था रावण के पास, अहंकार मारिस रावण ला, राम नहीं मारिस। तो अहंकार करथे तेकर ज्यादा दिन ले जीवन नहीं रहे कथे, एकरे सेती अहंकार मत करे करो। तो वो गणेश जी महाराज जी खड़े रहे, तेला बार बार किहे, और ज्यादा गुस्सा आइस नहीं भगवान शंकर ला, त्रिशूल उठाए और गला को धड़ से अलग कर दिए, फेंका के गणेश भगवान के गला, वो कोड़ा में जाके गिर गे। अब भी पूजा होथे गणेश भगवान। सुंदर जो है जन्म होइस और चाहबो कि सबके घर में विघ्नहर्ता सबके दुख को तारण करे। अउ सुनहू का नहीं सुना, समय हो गे, माइक अलाउ नहीं है। अब एकर बाद एक टोंटा घलो जवाब दे। बात कोसमी बंद हो गे, का तुम्हार सांस्कृतिक और रिकॉर्डिंग डांस है नहीं, हमन तो यहाँ राम कथा का, खैर, हमर तो कोई टेंशन नहीं है। और जे मन जजरन जजरन कूदत नहीं, तेकर मन बड़ ज्यादा टेंशन। कैसे भाई? चलो, आओ, गणराज जी महाराज जी का जन्म हुआ, चाहेंगे हम सब, आप सबके घर में विघ्नहर्ता गणराज जी महाराज जी सबके विघ्न को हरे और अपने जीवन की कल्याण संपूर्ण। सबसे पहले प्रथम पूजा गणराज जी महाराज को हो। एक भजन के पश्चात आप सभी से विदाई लेने का प्रयास करेंगे। सियावर राम राजा रामचंद्र शंकर हरि ओम। एले नाम ला कहा तो सुन के काय बोल नाम वाले मन। धर्मराज 20 रुपया, तुलाराम भुआर्य 50 रुपया, कालूराम भुआर्य चोरिया की ओर से जो 20 रुपया। चोरिया कौन लिखा है? चुरिया है? चुरिया, चुरिया। चुरिया नहीं, उसका नाम है। चुरिया, बिन चुरिया। 20 रुपया से प्रेम कर आप सभी दान दाता लेने वाले और देने वाले को कोटि कोटि से धन्यवाद देना चाहूंगा। बोलो राजा रामचंद्र की। डहान में एक निवेदन समिति वाले भैया मन से, कैसे मस्जिद पारा वाले मन तैयारी करके रखो आरती, ठीक है? और फरमाइश नहीं करो भैया, समय बहुत ज्यादा हो गया। ताली बजा दिए मेरे सभी के हाथ में। चलो, आरती करबो रामायण मैया के, ठीक है, निवेदन करना चाहूँ। माड़े वाले गाड़ी में घुमा से। दीदी, साई भजन। वंडर आप साई। एक भजन लगाते हैं, सबको ताली बजाना है। हो मैंने राम से दिल क्यों लगाया है, हो मैंने राम से दिल क्यों लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। हो मैंने राम से दिल क्यों लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। मैंने राम से दिल क्यों लगाया है, मैंने राम से दिल क्यों लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। मैंने राम से दिल क्यों लगाया है, ये मैं जानूं या वो जाने। ये मैं जानूं या वो जाने। ये मैं जानूं या वो जाने। और कहते क्या है कि बिना प्रकाश का उजाला हो नहीं सकता। अजी बिना प्रकाश का उजाला हो नहीं सकता, बिना दिल का दिल वाला कोई हो नहीं सकता, बिना दिल का दिल वाला कोई हो नहीं सकता। और जो न बजाइस राम नाम के भजन में ताली, त काबर चुप चुप बैठे, बड़ा जोरदार बजा दो ताली। बोले बोले रामचंद्र की। जो न बजाइस राम नाम के भजन में ताली, वो मेरे राम का दीवाना हो नहीं सकता, वो मेरे राम का दीवाना हो नहीं सकता। तो कौन कौन दीवाना बनना चाहते हो राम के? जिन जिन मन दीवाना हो भगवान के, वो दोनों हाथ सबके उठना चाहिए। चलो, एक, दो, तीन, चार। आज दिल में तो राम नाम की, ज्योति जला के दे। आएंगे, आएंगे मेरे राम जरूर, दिल से बुला के दे। आएंगे मेरे राम जरूर, दिल से बुला के दे। दिल में तो राम नाम की, दिल में तो राम नाम की, ज्योति जला के दे। बोल सियावर रामचंद्र की, लखन लाल की। चलो आरती करबो।